टूटता देहिया बथता कलाई, ले आव देवरू दर्द के दवाई। टूटता देहिया बथता कलाई, सुत गइल से जिया पसैया चपक के, ककरी भइल बा कमरिया लपके, ककरी भइल बा कमरिया लपके, ककरी भइल बा कमरिया लपके। मैं राइटर बबुआ आशीष रिंकू आप लोग का अपने चैनल में स्वागत करता हूँ। तो आज मैं आप लोग के बीच ककरी भइल बा कमरिया लपके इसके ऊपर सुपरहिट देवी गीत लेकर आया हूँ, फुल तथा फ्री। तो देर न करते हुए चलते हैं मैटर की तरफ। देखिए मैटर क्या है, मैं एक बार पढ़कर बता देता हूँ। चुनरी ले आई गोरखपुर जाई, संगे नरियलो तू दीहा ले आई। अरे लकड़ी हो जाई भले पिया के, पूजा कर माई के 9 दिन भूत के। तो देर न करते हुए मैं सीधे डमी देता हूँ। चुनरी ले आई गोरखपुर जाई, चुनरी ले आई बनारस से जाई, संगे नरियलवो तू दीहा ले आई। अरे लकड़ी हो जाइब भले पिया हो सुख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के। मुखरा अच्छा लगे तो मेरे चैनल को लाइक कमेंट और शेयर करना ना भूलें, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। तो देखिए फर्स्ट अंतर है, माला अड़ाउल के बीनल बा, महंगा टीका भी किनल बा। अरे सह जाई पियऊ हो छोटा सा दूध के, सहल जाई पियऊ हो छोटा सा दूध के। देखिए ये दूध के, पूजा तरफ माई के 9 दिन भूत के। तो देर न करते हुए मैं सीधे डमी देता हूँ। माला ओढ़ौल के बीनल बा, मांगा टीका भी कीनल बा। माला ओढ़ौल के बीनल बा, मांगा टीका भी कीनल बा। अरे सहल जाई पियऊ हो छोटा सा दुख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के। चलते हैं सेकंड और लास्ट अंतर की तरफ। तो देखिए मैं पढ़कर बता देता हूँ। सारा पंडाल सजल बाटे, लाल फुलवा गजल बाटे, और साहिल आशीष खोलिए माई के मुख के, पूजा तर माई के 9 दिन भूत के। तो देर न करते हुए मैं सीधे डमी देता हूँ, और ये मेरा मैटर कैसा लगा लाइक कमेंट कर जरूर बताएं। तो चलिए सीधे डमी की तरफ। सारा पंडाल सजल बाटे, लाल फुलवा गढ़ल बाटे। सारा पंडाल सजल बाटे, लाल फुलवा गढ़ल बाटे। साहिल आशीष खोली है माई के तमुख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के, पूजा करब माई के 9 दिन भूख के।